चक्कर से आ रहे हैं। टेम का भी ना बेरा, कई बार होगी मन्ने तो बाहर काम लागे नै। पहले किमे जाके खा ल्यूं सूं, सुबह की खाली पेट सूं। फिर लेके जाऊंगी इन्ने भी। बेरा ना क्यां कै लाग रही सै, दिखती भी कोन्या। लागै डांगरां कान्नी जा रही सै। खा लिया बेटा? हाँ माँ, भाभी ने बढ़िया नमकीन चावल बना राखी थी। आए, न्यू सै बनावै तो जो किमे सै बढ़िया ही बनावै है। उनके तो और काम बढ़िया कोन्या। के बात? के बात की? बेरा ना कित लाग रही सै। कहे की सुणे ना, अपणी मन मर्जी तै करेगी काम जो करेगी। म्हारे कहे तै तो एक भी काम ना करे। खाणा ही ढंग का बनावै माँ, काम तो ढंग के ना करे। कोई बात ना, करे तो वा ए सै ना, इब ना करेगी, थोड़ी बार पाछै करेगी। हाँ, या तो सही। और काम करणिया के बाहर का होगा कोई? बेरा ना कित जा रही सै, मन्ने लागे सै। फिर तू के करवावेगी? बार बार मैं नू नू आड़ै ठाक के देखे। फिर न्यू तो नजर राखूं, अक करण के लाग रही सै। आए, कित जा सै? कित ना माँ, नमकीन चावल बनाए थे, थोड़े से खा लियो, चक्कर से आ रहे हैं। खाण का को टाइम होया करे सै, काम हो? काम तो लगभग हो ही गया, बस एक दो काम बाकी सै, वे मैं खा के कर लूंगी। भाभी, सारे दिन कौन खाया करे? इब खावेगी, फिर काम करके खावेगी, पहले काम ही कर ले। इन्ने कौन समझावे, पहले काम करया जा सै, पाछै खाया करे। और के, सारे दिन डांगर की जू लागी रहे। तमन्ना, न्यू क्यां तै बोलै है? अर माँ, आज थोड़े से चक्कर आ रहे हैं ना, मैं तो हमेशा घर का काम खत्म करके ही खाया करूँ। ठीक है वैसे छोरी, पेट में बोझ हो जाएगा, फिर काम करती हाण और दिक्कत आवेगी। पहले काम कर ले। ठीक सै माँ। काम को करया जाता ना, पहले चरण ताईं आएगी। और बहाना के लगावे है कि चक्कर आवे हैं। हाँ, किमे ना हो चक्कर आवे सै इसने। के जाणे या चक्करां ने। बस, या माटी माटी गेरनी रह रही है, उसके बाद किमे खा लूंगी। मेरे तो चक्कर ना मिट रहे, पाणी भी पी के देख लिया मैंने तो। बेरा ना के हो रहा है आज। आगे बाबू? हाँ, आ गया बेटा। चाय बना दूं? ना, वो संदीप घर जा रहा था, उड़ै पी आया चाह मैं, और गर्मी में इतनी चाह ना पी जावां। ठीक सै बाबू। ठीक सै बेटा, कर ले काम। प्रिया, के हो गया बेटा? बेरा ना बाबू, आज चक्कर से आ रहे हैं। रोटी खाई है तन्ने? ना बाबू, एक बार मैं खायो, घर का काम खत्म हो जा सारा, फिर खा लूंगी। फिर क्यां तै, काम तो पाछै भी हो जावे, अपणा रोटी खा पहले। बाबू, माँ न्यू बोली, पहला घर का काम करना जरूरी है, सारा दिन माणस खाण पे थोड़ी लाग्या रहेगा। ऊका दिमाग तो खराब हो रहा है। चल तू मेरे गैल और रोटी खा। रहने दो ना बाबू, बस दो एक काम बचे हैं, मैं खा लूंगी। ना, पाछै करिए काम ने, आजा चल। बता, किमे ना खाओगी तो काम क्यूकर चलेगा? बीमार हो जाएगी। देख माँ, किसा भुंडा मुंह करके गई है। हाँ, कोई बात ना, ले तेरा बाबू आ गया। आ जाओ, बैठो। आए, तू के करण आ गई? के करण आया करै? रोटी खाण आई है। इब तो खा के गई थी। ये दिमाग ने सेंटर में राख ले, या झूठ बोलेगी। तो हम झूठ बोलां बाबू? तो बेटा, एक बात बता, तम दोनों जने तो खाट पे बैठी रहो, और या बेचारी सारे दिन काम करती रहे, तमने शर्म नाम की चीज कोन्या? अच्छा, या काम ना करेगी तो के बहू के आगे भी हम काम करेंगे? अरे, भूखे पेट क्यूकर काम करेगी या? भूखे पेट कित सै? तड़के चा पाणी पी लिया था, अर चावल खा के गई सै। बोल बेटी, के कहण लाग रही है यार? बोले। हाँ बाबू, थोड़े से चावल खा लिए थे, पर बेरा ना चक्कर क्यां तै आ रहे हैं। बेटा, साच बता दे, ठीक है? ना बाबू, सच में खा लिए थे। तन्ने के लागे सै, हम झूठ बोलें सैं? मैं तो इनकै चक्कर आण लाग रहे थे, मैंने सोचा रोटी ना खाई होगी ना। घाम में काम करती होगी, जब ही बन गया होंगे चक्कर। सुबह कह ली, छां छां में काम कर लिया करे ना, थोड़ी बखत उठ जाए जब के सै। माँ, उठूं तो बखत ए हूँ, पर के करूँ, काम ए इतना हो जाए बाहर भीतर का। फिर इतना काम हो जा सै, एक आधा काम मैं करवाऊँ तो तू करण दे ना। अरे रहण दे तू, क्यों नंबर बनाण लाग रही है? या बहू आए पाछे तन्ने काम का हाथ लगाया कदे? ये बहू के आगे इतनी छो में होणा अच्छी बात सै के? हक की बात तो कही जाएगी। ठीक सै, या की बात एकले में भी कही जा सके सै। अर भाभी, तन्ने झूठ क्यों बोली? तन्ने मेरे गेल्या चावल ना खाए? मन्ने कोई झूठ ना बोली तमन्ना, बस वो बाबू न्यू बोले, न्यू ना लागी रहा कर सारे दिन कि मैं खा पी लिया कर बीच में। जब इसी भूखी मरे सै तो फेर खा ले जा। खा ले बेटा। ना बाबू, बस मैंने आप तै कही तो थी, दो ही काम बच रहे हैं, वे कर कर फेर खा लूंगी मैं। ठीक सै बेटा। देख लिया होगा इब तै, जे इन्हें भूख लाग रही होती अर तै पहले में खाणा खावे। देख लिया, पर इन्हें भी लखण सिखा दे कमे, या भी 24 घंटा तेरे गैल खाट पै बैठी रहे, या भी काम कर ले कमे। मेरी छोरी ने न्यू ना धमकावे। सिर पे बैठा सारी उम्र सै काम करण की। हाँ तो सिर पे बैठा लिए, आगे जाके दुखी करेगी। फिर रोज उलाहने आओगे ना, जब बेरा पाटेगी तो ना। कुछ ना दुखी करे। ले रोटी घाल दूं। खा रखी रोटी। आई किते के मैं घणी जबानी चाल गई। माँ, जबान की तो छोड़, भाभी ने देख किसी बात बताई बाबू तै, अर बाबू उसकी मेर लेण लाग रहा। हाँ बेटी, या तो मन्ने दिखण लाग रही सै, पर कोई बात कोन्या, तू चिंता ना करे, इन्हें तो इसी करड़ी कर दूंगी, या तो सांस भी ना काढ़ेगी। हाँ, किमे तो करना ही पड़ेगा माँ। ठीक सै, चिंता ना करे तू। ठीक सै, चाल भीतर ने चालां। हाँ, चल आजा। माँ, भाई आया ना है इब लग? ये जब के बात होगी, आ जाएगा, कौन सी वार होगी, बता पहले। मैं तो कई चीज सोच के बैठी हूँ, के के बताणी है भाई तै। ठीक सै, आ लेण दे उसने, अर हम तो घर के बाहर नहीं बैठे हैं, आड़े कहे आवेगा। हाँ माँ, अर माँ, तू बाबू ने नहीं समझा सकती कि वो इसकी मेर क्यों लेवे है इतनी? तने न्यू बेरा सै, तेरे बाबू का किसा मुथन सै, उन्हें सारी बातां का बेरा पट जा सै। माणस की शक्ल देख के न्यू बता दे कुण सही सै अर कुण गलत सै। हाँ, देखो कब सिखावेगा। ठीक सै, our new तो सबने बेरा ही सै, अर गलती तो तेरी मेरी ए है। बहू तो सारा काम करे अर सारा कह्या माने। हम ना तो किमे काम करते, ऊपर तै ऊपर सारी ढाल की डांट मारां हां। माँ, भाई ने भी भाभी की मेर ले ली तो के करांगे? हाँ, न्यू क्यूकर मेर ले लेगा? मेरा जाम्या होड़ सै, मेरी बातां का भरोसा करेगा। यो तेरा भाई आ गया। और देखिए, थोड़ा सा मुंह ना माड़ा कर ले। ठीक है। रोणी सी शक्ल बना ले। माँ। आ गया बेटा। हाँ। हाय, तू क्या मुंह लटका रही है? क्या हो गया? अरे, के मुंह लटका रही सै? तेरी बहू ने जीणा हराम कर रख्या सै। के बात है? अरे, सारा तो आगा आगा काम करें, अर फेर भी के नखरे ना लिए दिए पड़ते। रही खही तेरे बाबू ने और सिखा के बैठ जा सै। आज बाबू ने और डांट मारी। तो किमी बात भी होई होगी, बात तो बताओ। बात के हुआ थी बेटा, एक आधा काम करना पड़ जा सै, वो की मारी रोवे है। अर तेरे बाबू ने तो तू जाणे ही सै, वो किसा सै, वो के आगे उन्हें फंड खिंडा दिए, वो फिर आण के म्हारे सिर पर चढ़ गया। के फंड खिंडा दिए? के कह दिया ऐसा बाबू तई? अरे न्यू बोली, अक मैं तो खाली पेट सूं अर मन्ने तो चक्कर आवे सै। माँ, वा फिर रोटी खा के काम क्यों ना करे? खा के ही काम करे है, और के वा भूखी काम करे है? अरे तड़के नाश्ता पानी कर लिया था, और इसकी गेले फिर चावल खा लिए, और वो भी सारा लेन देन उसे के हाथ में सै, किमे बनाओ और किमे खाओ वा। ठीक सै माँ, मैं वो तो बात करूँ भी। हाँ। कर ले, ढंग तै समझा दिए। ठीक है। हाय माँ, गया तो है, देखो के करेगा। देखो कितना कसर होगा म्हारी बातां का। इन मैं तै लूँ कोई सी दवाई, मन्ने तो बेरा भी कोन्या कौन सी है। आज चक्कर आ रहे हैं, कसूते मिटे ना रहे। के कर रही है? किमे ना, गोली देखूं सूं, पाए ना रही, आज चक्कर से आ रहे हैं। अच्छा, आज तेरी माँ के गैल और बेबे गैल के बात होगी? किमे ना, बात तो किमे ना हुई। क्यों? तने बाबू तै किमे कही होगी? अच्छा, वा बात थारे लग पहुंच भी गई के? अरे इसी तो वा कोई बात ना थी, बस मैं काम लाग रही थी, थोड़े से चक्कर आ गए, बाबू ने दिख गए, बाबू ने आके बूझ ली, "अक बेटी के बात सै, न्यू चक्कर क्यां तै आवें?" मन्ने बता दी कि सुबह की खाली पेट सूं बाबू, अर काम का लाग रही हूँ, ज्यां तै आगे। फिर तने बतानी जरूरी थी, तने बेरा कोनी बाबू का स्वभाव किसा है। तो इसा मन्ने के बता दिया? और वो भी आए पीछे तो माँ ने भी सरासर झूठ बोल दी। न्यू बोली, "तमन्ना गैल बैठ के चावल खाए हैं।" और मन्ने तो कसम लागे, जब सुबह की उठी हूँ, जब तक मन्ने अनाज भी मुंह में लिया हो तो। तो माँ का आशीष देगी के तने, अक तने रसोई का ना बेरा, चीजा का ना बेरा, खुद तै घाल के ना खा ले। स्याणा, मैं तो आज लग खुद का काम खुद ए करती आई सूं। मन्ने तो आज लग किसे ने खाट पे बैठी ने ना पकड़ाई रोटी, और मैं तो खुद ए गई थी खाण ने, माँ ने हाथ पकड़ के बाहर कर दी। न्यू बोली, "रसोई में ना बड़ना, पहला घर का काम कर सारा।" वा बात ना बताई के माँ ने आप तै? अच्छा, बाबू ने तो सिखा ही दिया, ये मेरे तै सिखा रही है मेरी माँ के बारे में। मन्ने के सिखा दिया अर इसा के कह दिया मन्ने? जो बात सै वा ए बताई है। रहण दे, मन्ने बेरा है, मेरी माँ इसा कदे ही ना कर सकै। अर तेरे मन में किमी खोट सै। अच्छा, मेरे मन में खोट सै? कोई बात ना जी, मन्ने सफाई देणी ना आती, पर टेम गैल थमने आप बेरा लाग जाएगा कि कौन गलत सै और कौन सही। हो रही है तेरी ये फालतू की बात। खड़ी हो जा, रोटी घाल दे। चावल बनाए सैं आज, रोटी तो ना बनाई। जा घाल दे। देख, या पाइप भी घाम में पड़ी है, छोरा नू ना किसे चीज का हाथ लगा दे। तो बूढ़ा आदमी है, काम करता रहे, आगे पाछे हांडता रहे उनके बस। काका राम राम। अरे राम राम बेटा, ठीक सै? हाँ काका। और घर परिवार राजी सब? हाँ काका, सब राजी। आ जा, बैठ जा। बैठो। बैठ जा, आ जा। और पढ़ाई ठीक चल रही बेटा? हाँ, पढ़ाई ठीक चल रही काका। बेटा, पढ़्या कर, देख, तेरा बाबू तो दुखी होया रहा है जमींदारी में। कम कम पढ़ लिख के बन जाओगे, आगले नै सुख हो जाएगा। या तो है काका। और बता, किस तरह आणा होया? वो जो पाछले महीने रुपये लिए थे ना काका, 5000 मेरे बाबू ने। अच्छा। वे दिए हैं। अरे बेटा, पाछे दे जाए। अब हाथ तले आएड़े थे तो बाबू बोले दे देंगे, तो कदे और हाथ घाल लेंगे। चल ठीक सै। और बता, घर कुणबा सब राजी? हाँ काका, सब राजी। तेरा बाबू ठीक सै? हाँ, बाबू ठीक है। आंता ए कोनी, अब तो कई दिन हो लिए। थोड़े बीमार शीमार चाल रहे हैं काका, इस कारण चक्कर कोनी लागता इस साइड। अच्छा, अच्छा, चल ठीक। और किमे चाय पाणी पीओगे बेटा? ना, ना काका, चाय तो छोड़ रखी। चल ठीक सै तो। ठीक है काका। ठीक है बेटा, पढ़्या करे। ठीक है काका। देख, छोरा भी कितना समझदार है, कति अपने बाबू पे गया है। वो तो बेचारा सारी उम्र उसने जमींदारा ही करया है। नौकरी लाग जाएगा तो सुख हो जाएगा अगले नै। अरे ये मैं क्या करूँगा, बहू तै दे आऊँ। माँ, देख इसने। हाँ, देखण लाग रही सूं। आए, तू 10 में गई झाड़ू तोड़ के खड़ी हो जा सै, 150 रुपये की एक आवे है। तो माँ, इतना बड़ा घर सै, झाड़ू तो घिसैगी। फिर घिसैगी, वे परे खेत के डोल पे झुंड रहे, वे क्यों ना काट ल्यावे, उनकी बना ले अपनी। माँ, उनमें मन्ने काटनी ना आती, मेरे हाथ चीरे जा हैं। माँ, या क्यों काट के ल्याओगी? इसके के बाप के घर तै पीसे लागे हैं, अपने लागे हैं। तमन्ना, तू इतनी फालतू क्यों बोल रही सै? ठीक सै, मान ली तेरी बात, मन्ने तो ना बेरा लागता, क्यों मेरे तो बाप के घर तै रुपये ना लागते, तेरे घर तै लागे हैं ना, तो तू काट ल्याया कर झाड़ू। देख ले माँ, इसका आगे आगे काम कर दो। आए, तू इतनी क्यां तै बोल रही सै? माँ, या बात उसने भी समझा सका है, बड्डी भाभी सूं उसकी। हाँ बाबू। के बात है बेटा? ना बाबू, बस न्यू ए बात करां थे। ले, पप्पू का छोरा आया था, ये 5000 रुपये दे गया, पाछले महीने नहीं लिए थे उधारे उसने। ये धर ले। ये देखे के, धर ले। ठीक सै बाबू। अरे बाहर बैठा हूँ मैं, चाय दे दे मन्ने बना के। ठीक सै। लो माँ, धर दो ये रुपये। मैं क्यों धर दूँ? तू ए चौधरण बना रखी सै, तू ए धर ले। मैं तो देने होते तो मेरे हाथ में दे के जाए। फिर माँ, के हो गया? एक के तो हां पी सारे, थम धर लो। ना, ना, तू ए धर ले, हमने जरूरत ना सै इसे रुपया की। देख लिया, तेरे बाबू ने क्यूकर सर पर चढ़ा रखी सै। बहू सै या ही घर की, शर्म लिहाज तो कोना रह रही तेरे बाप के। मन्ने तो देख लिया माँ, पर तू भी समझा सके है बाबू ने, यो के करके गया है। के समझाऊं, और बूढ़ा हो रहा सै, समझ तो उसमें आप आनी चाहिए। माँ, और तो मन्ने बेरा नहीं, पर तेरी चौधर थी ना, वा खत्म हो ली। ना, ना बेटी, यो तो तेरा बहम सै। तेरी माँ की चौधर ना तो खत्म हुई और ना कदे खत्म होण देवे। माँ, घर का लेण देण तो ये भाभी धोरे आ गया, रह के गया तेरे धोरे? ए ठीक सै, तू घणा मेरे जख्मां पर नमक ना छिड़के। चल, अपना काम कर ले। काम तो हो लिया माँ। किमे ना किमे तो बात सै, या बहू लकोण लाग रही है मेरे तै, दुखी तो कर रखी है। बाबू, ले। ल्यो चा। अर मीठा कम सै, न्यू ना कहियो, मीठा क्यों ना गेरा, डॉक्टर ने आपका बंद कर राख्या है। ए बेटा, तू बैठ, मन्ने तेरे तै बात करनी है। बाबू, खाट पे तो किस तरह बैठूं आपका बराबर? बेटी, मन्ने तू बहू ना मान रखी, धर्म की बेटी बना रखी है। अर एक बाप धोरे बेटी का बैठना गलत ना होता। बैठ तू। ए बेटी, साच साच बताइए तू मन्ने, तू दुखी तो नहीं है? ना बाबू, मन्ने के दुख होता? बाप की जगह बाप मिल रहा, माँ की जगह सासू मिल रही, फिर के दुख होता? बेटा, ये बाल मन्ने घाम में धोले ना कर रखे, तू कुछ ना कुछ तो लको है मेरे ते। ना बाबू, इसी किमे बात ना लको री, बस आप थोड़ी मेरी मेर कम लिया करो, न्यू है माँ अर बेबे ने अच्छा ना लागता। बेटी, मैं मेर ना लेता, अर तू न्यू भी मत सोचिए अक मैं तेरा पक्ष ल्यूँ हूँ के तू बिराणे घर तै आ री है। तेरे में गुण सै, मैं सही आदमी गैल हूँ, मन्ने बेरा सै वे दोनों माँ बेटी किसी है। फिर भी बाबू, चाहे किसी भी हो, माँ जुकर कह, थम न्यू ए कर लिया करो। हे बेटा, तेरे बाबू धोरै न्यू झोली पसार के ल्याया था तन्ने, तेरे गुण देखे थे मन्ने। मैं न्यू सोचूं था, घर नै आके स्वर्ग बना देगी, अर तू बनाण लाग रही बेटा। इनकी बातां पर घणा ध्यान मत दिया कर तू। बाबू, मेरा बाबू न्यू कहता, बेटी, तू छोटी सी थी ना जब तेरी माँ तन्ने छोड़ के मर गई थी, पर आगले घर जावेगी ना तो तन्ने धर्म की माँ मिलेगी। बाबू, मन्ने बाप की जगह बाप तो मिल गया आपके जिसा, लेकिन माँ ना मिल पाई। सासू ही बन कर रही। मेरी माँ की कमी मेरी जिंदगी में कदे पूरी ना होवे। रो मतना बेटी, मैं कोशिश करते लाग रहा हूँ अक वा तन्ने माँ का प्यार देवे, पर वा निर्भाग है, समझती कोनी इन बातां ने। अर तू न्यूए रोवेगी तो क्यूकर चालेगा बेटा? मैं समझा दूंगा उसने। माँ, देख बाबू ने सिर पे हाथ धर राख्या। ये सिर पे हाथ की तो छोड़, देख क्यूकर उकी बराबर में खाट पे बैठी सै। शर्म नहीं रही क्या कती थोड़ी घणी भी? माँ, इसका के मन के में चक्कर लागे। पक्का लागे है बेबे, घाट माया में कोन्या। आजा। अर तू तो नारी शक्ति है बेटा, न्यू रोया मतना कर। ठीक सै बाबू, चाय पी लो, ठंडी हो जाएगी। ठीक सै, जा कर ले काम तू। बता, क्यों रोण लाग रही है बावली? तंग तो कर रखी है, पर बताती कोन्या है। देख, किसा कलजुग आ रह्या सै, बाप बाप ना रह रह्या, सुसरा सुसरा नहीं रह रह्या, बहू बहू की जंगा नहीं रह रही, कति धर्म भ्रष्ट हो रह्या सै। हाँ माँ, इब आपां के करांगे, भाई भी ड्यूटी पे चल्या गया। बेबे, मेरा तो कति दिमाग नहीं चलता, के तै करां अर के ना करां। माँ, एक काम कर, तू उसने बुला अर धमका, अर तू धमकावेगी ना, वा तुरंत जाके बाबू ने बतावेगी, फिर आपां वीडियो बना ल्यांगे अर भाई धोरै भेज द्यांगे। हाय, तू सही कहवै सै। कोई बात ना, आण दे उसने भीतर, यो एक काम करां सां। आण दे कोनी माँ, इब्बे बुला ले उसने, जब्बे तो जाके बतावेगी। बाबू धोरै तै क्यूकर ठा के बुला ल्यूं, भीतर आओगी जब्बे तो बुलाऊंगी। बेरा ना तेरा भी दिमाग कति खराब हो लिया दिखे सै। ठीक सै माँ, ले वा आ गई। आए, उरे नै आ। आए, तन्ने शर्म लिहाज सै, कोन्या सै? माँ, के हो गया? के हो गया? या भी बूझे सै, बड्डे छोटे का मान सम्मान भी भूल गई के? माँ, मन्ने के कर दिया तो? बाबू धोरै बैठी थी ना खाट पे, कर दिया। डूब के मर जा। माँ। छोरा कोन्या तो तू उसके पाछे तो ये घर घालेगी। ना माँ, इसी क्यों सोचै है? और किसी सोचूं? देखी सै अपनी आँख्यां तै। माँ, हर देखेड़ी बात भी सच ना होवे। बाबू मन्ने बहू ना, अपनी बेटी माने है। वो तो बेटी माने सै, पर तू के माने सै किन्ने? ना। और तन्ने तो शर्म राखनी चाहिए थी। तेरे बाप ने इतनी तो शिक्षा दी होगी, अक सुसरे के जेठ के खाट पर ना बैठा करे हैं। ना माँ, इसी कोई बात कोनी। और बाबू ने कह दी कि बेटा बैठ जा, तू तो मेरे बेटी बराबर सै। बाबू ने कह दी और तू बैठ गई। ये अपना दिमाग भी लगाया करें। हैं? ये दिमाग में गोबर भर रही सै के मेरा? अरे झूठे डोंडरे ना दिखावे वरे। माँ, और सारी बात ठीक सै, मान लो मेरी गलती होगी, अक मैं खाट पे जाके बैठ गई, पर न्यू तो ना बोले कि मैं थारे बेटे के पीछे गलत काम करूं। हाँ, मेरा बेटा बाहर जा रहा था, तेरे तो पर लाग रही सै। ना माँ, इसी कोई बात कोनी। के मैं तेरा बाबू हमात लेवे, हमात लेवे बेटी करके ने, न्यू ना सै अक तू कती हवा में उड़न लाग जा। छोटे बड्डे का मान सम्मान भूल जा। अरे खड़ी खड़ी के टसके है, चल जाके काम कर ले, मैं गिट्टन बोच दूंगी। ईब सही करया माँ यो। ठीक सै, इब या जावेगी, वो फोन काढ ले अपना वीडियो बनाने ताई। हाँ, इब ले आई माँ मैं। अरे खड़ी खड़ी ठीक सै, ठीक सै करी जाएगी। जा, तो जा, जा। ल्याऊँ हूँ। आज तो उठ पड़ के नीचे आवेगा, फिर देखांगे अक या कितनी क अच्छी सै अर कितनी क ना। बेटे नै भी अर ईके बाप नै भी, दोनुआं नै बुलावांगे, जब ईकी पोल पट्टी पाड़नी पड़ेगी। बाबू। रिया, अरे रोण क्यां ती लाग रही? के बात होगी? के बात होगी बेटा? मैंने आप तै कही थी ना बाबू कि माँ की बात मान लिया करो, जिस तरियां कहे न्यूए कर लिया करो, ना लिया करो मेरी इतनी मेर। उसने कब कही है तेरे ते? बाबू, आज माँ ने एक बाप बेटी का रिश्ता बदनाम कर दिया, और इससे बड्डा के कहेगी? आज उसने मैं बताऊंगा। ना बाबू। मन्ने रोकै मतना बेटा, कत्ती रोकेगी? मैं तो हद कर दी आज। आप मन्ने अपनी धर्म की बेटी मानो हो ना, तो आपने अपनी बेटी की ए कसम है, जै माँ तै किमे भी कही तो। माँ अपनी जगह गलत ना है बाबू। कोई भी सुसरा अपनी बहू की इतनी मेर ना लेता, पर माँ ने न्यू ना बेरा कि मैं आपने बाबू मानू सूं और आप मन्ने बेटी मानो। बेटी, बाबू। मन्ने मजबूर मतना करे, मन्ने समझाण दे, ना तो आज या बात कही है, काल और किमे कह दी करी, इसते बड्डी बात और के होगी वा? ना बाबू, कोई बात ना, माँ है, किमे कहेगी वो ही ठीक सै, हम सारी बात मान लेंगे, पर बस थम माँ के सामने ना बोलियो और उन तै किमे ना कहियो। ए, मान जा। ना बेटी, तेरी गलती कोन्या, या गलती तो मेरी ए थी। तन्ने शर्म आवै है? मन्ने माफ कर दो जी। बेटी बना के राख रखी है मन्ने, और तन्ने इतना बड़ा इल्जाम टेक दिया इसके ऊपर। बस मेरे दिमाग में बेरा ना के फतूर बड़ रहा था, अक जो सारी हाण मैं उल्टी उल्टी सोचूं थी। माँ, पर मन्ने थारी सारी बात सुन ली बेटी। इसने के मांग्या है तेरे ते? एक माँ का प्यार तो मांग्या होगा। सारे घर ने संभाल रही है या, तुम तो बैठी बैठी रहो खाट के ऊपर, सारा काम करे, और फिर भी इसने यो सुणने मिलेगा। ना जी, आज पाछे कोई शिकायत ना मिले, मैं इन्हें कती बेटी की ढाला राखूंगी। अर भाभी, मन्ने भी माफ करियो। ठीक सै बेटी। सोच ने बदल लो स्याणी। सही कहो जी, बस सोचां बदलण की जरूरत सै। कोई ना बेटा।